हाँ भाई, ठीक चल रहा है काम? बढ़िया है। थारा ठेकेदार सै, वो मेरा जानकार सै, मेरे दोस्त के चाचा के मोलसरे के पितसरे का फूफा सै वो, अर बहुत अच्छी तरियां मेरी जानकारी सै, थारी दिहाड़ी भी बढ़वा दूंगा मैं। हाँ, शाबाश। अर चाय पाणी पीणी हो तो बता दिया करो, जुणसे घर में कहोगे उसे घर में तै बनवा के ले आऊंगा। हाँ ना भाई, आराम आराम तै करो, दुखी होण की कती जरूरत नहीं सै। हाँ, देख, पां में ना मरवा लिए भाई। सत्यवान भाई, तो सुना, काम धाम ठीक चल रहा सै तेरा? हाँ, ठीक। बेशरम आदमी, मैं सारे टोह आई। बेशरम? तू आड़े के करे है? किसने बोला? कौन बेशरम आड़े? तो, और ये तो आपका काम लाग रहे हैं। तो बेशरम ने मैं कौन सा उघाड़ा खड़्या हूँ, लत्ते पहरे खड़्या हूँ। तू फालतू ना बोल्या करे, काम कोनी किया रे, तो आड़े आके खड़्या हो गया। मैं क्यूं फालतू बोलूंगा? फालतू बोलण ने तू ल्या राखी रे। देख ले रे, तू कोनी सुधरदा ना, वो आड़े डांगर रिंगण लाग रे, खेत में जाणा, पाणी भरणा, फेर वा लाइट आके चल जागी, हैं? फेर काटेगा हाथां गेला, फेर झिकेगा तू। तू जबान चलावै, हाथ पां चलाए, कदा काम करे, देख अच्छी लागे सारे कुणबे नै। दुनिया में जो काम करे रे ना, वो माणस अच्छा लागे रे सबने। हाँ, जदे तो कहूँ कि मैं कोनी बणना तेरा, ये न्यू ए बळ जागा। और मैं तो न्यू कहूँ, मेरा छोरा मरया, तू क्यों नहीं मर गया? ए बावली, जिसकी आ रही है, वो जागा, तेरी आओगी जब तू भी जागी। और तू मरेगी, मैं बहुत घणा रोऊंगा। तू बहुत अच्छी लुगाई सै ना बावली। उसकी आ कोनी रही थी, जाणबूझ के मार दिया, तेरे बोलां ने मार दिया छोरा। डट जा, मैं क्यों मारूंगा? कोए अपने बालक ने, अपनी औलाद ने मार के राजी है? देख, मैं जिम्मेदार माणस हूँ, उनके सर पर खड़ा रहना जरूरी सै। कोई से का हारी बीमारी, ताप बुखार, मैं खड़ा हूँ, न संभाल रहा हूँ। तू के सरपंच है इस गांव का, हैं? तो घर के काम संभाल ले ना, ये काम तो सरपंच संभालेगा, उसके हैं ये, आप संभाल लेगा। तो सरपंच तो संभाले सै, लेकिन इब सरपंच कोन्या तो फिर उसके पाछे कोई तो जिम्मेदार होना चाहिए। तो कहूंगा ना, ठेकेदार बनना रहने दे, और आगे नै हो ले, नहीं आड़े और किमे ना कुहा लिए मेरे पे। तो फिर सब क्या गई, इतनी ना बोल्या करे रे, लाड करे है मेरे गेला, वो एक आधी धमका दिया करे, बाकी हाँ, डरे बहुत है मेरे ते। लाड माणसां के होया करे, जिनावरां के नी, डांगरां के नी। मैं न्यू कहूँ आगे नै हो ले। आया, आया, थोड़ी बार में आया। क्या धार लेणा होगा रे? घर के काम करने हैं। माए, जाऊं मैं। जाऊं? कित जा है भाई? ये के इसके ऊपर ही सुखाए दे तू भी। जमा बिलंगनी बना के धर राखी मोटरसाइकिल की। तू जा कित है, न्यू तो बता दे, तगाजा कर रहा। कल बताई थी माँ तेरे तै शाम नै, इंटरव्यू देण जाऊं। 2 दिन पहला तो तू इंटरव्यू दे के आया, आज फिर चाल पड़्या। क्यों दुखी हो रहा है? फिर अगले का जवाब तो कोनी आया माँ, जवाब कोनी आया उनका। 6 महीने भी घर ना बैठा रहूं, मारूंगा और किते ट्राई। तू क्यां ती दुखी हो रहा, मन्ने नू बता दे। अपना खेत किल्ले कितने सारे हैं, हैं? सबके में तेरा ही तो है, क्यों धक्के खाता हांडै तू? एक बात बता ना माँ, जद मेरी घरआली नू चाहवै है कि हाँ मैं नौकरी करूँ, नौकरी करण में इज्जत बणै है मेरी, तो के दिक्कत सै? अर खेती बाड़ी आळा की के इज्जत होवै, किमे इज्जत ना होंदी। अर वो भी सीर ही राख राख्या है फिर, सारा काम तो वो करै, मैं तो ऊँ ठाली पड़्या रहूँ। किमे न किमे करूँगा नौकरी, 15-20 हजार रुपया आवैंगे। बस 15-20 हजार ती तू बाहर धक्के खावैगा? क्यां ती, क्या मची ये है? नू बता दे ना तू, क्यों दुखी होवै है? एक बात बता, 12 साल मन्ने नुए धक्के खाए हैं, तो किमे करूँ नहीं गा तो बता के फायदा उस पढ़ाई का? इसका मतलब तू मानना कोन्या है? ओ, मानना हो रहा माँ, तू बीच में ना जांदी होड़ी ना नू करना करया करे। एक तो अच्छा आशीर्वाद देणा चाहिए, दही चीनी किमे ना, अगर टोकण और लाग जाए। ठीक सै, जा, ना मानना तू। आशीर्वाद तो दे दे। लाट ले, जाण दे मन्ने। तावळा आ जाइए रे। हाँ, ठीक। हाँ, रखिए रह गया रे। देख ले, सारा चाट नै मुद्दा मार दे, गिट लिया करने किमे देही में लागेगा। या तो नुआ मुद्दे मारेगी और तू इसके गैल लागी रहेगी। क्यां ती दुखी रहा करे? के करूं, देखिए इसने ले हर गोडे का बड़ा दे मारा है, धरती कम है। इसका कुछ ना है, इसकी सीमेंट की खोर बनवानी पड़ेगी। और नू है पक्का होते उसने गोडिया तोड़ देगी। भाई मैं भूंडा लागाणी है जाण्या ने। इब नू बताओ, बाहर के मैं तो अपने ठाण होगी। अर या इसने मुद्दा मारी राखे सै। लोग नू सोचेंगे बेखड़खाना खिंड रहा है, ये तो काम में ध्यान ना देती। लोगां का काम तो सोचण का सै, सोचे जाएंगे और बोले जाएंगे। तू एक बात बता, तन्ने गुल्लू क्यां ती भेज्या है अक नौकरी ढूंढ ले, नौकरी ढूंढ ले, क्यां ती? वे जॉब खातर ट्राई करे हैं, तो इसमें गलत के है माँ? नू है, उनकी रेपुटेशन बढ़ेगी, तड़के मैं भी नू कहण जोगी हो जाऊंगी अक मेरा आदमी के करे है। ना तो सारा ब्याह में नू हो रही थी, बोला बेरा ना छोरी में के कमी है, जमींदार के ब्याही है, जमींदार के ब्याही है। खेती ने कोई काम ना मानता माँ, खेती ने तो नू सोचे जा है अक इसमें कोई टैलेंट कोन्या, जब खेतां में पड़्या है। तो अगर उनमें टैलेंट है, वह पढ़ रहे हैं, तो दो आने जुड़ेंगे, घटे तो कोन्या। देख शालू, मैं तो थमने नू कहूँ हूँ, यो जो कुछ सै घर में, किल्ले हैं, सारे इन्हें की ना थारे ते सैं, कोई दूसरा तो है कोना जिसके गेल्यां बटेंगे। मैं न्यू कोना कहती माँ अक अपणा खाण दाण नै कोना, अपणा सब क्यां की मौज है, बस या नौकरी है ना, उननै बाहर इज्जत दिवावैगी, मैं तो ज्यादा करूँ। के 10-20 हजार इज्जत दिवाओगे? अरे कितने के करोड़ां के किल्ले सैं। ए माँ, रपिये मायने ना राखते। अगर किसी बड़ी कंपनी में ना एक छोटी सी भी पोस्ट मिल जाए ना, तो वो कंपनी का उस बंदे के लिए नाम जुड़ जा है। तो ठीक है, देख, मैं मान जाऊँ थारी बात। गुल्लू मन्नै कदे ना अपणे तै दूर नहीं करया, अपणा खेत क्यार का कर लिया, संभाल लिए बस, अर हाथ के काम की इसी तो होड़ कोन्या होती। अर देख, थारे तै दूर भी ना होता, अप डाउन करेंगे, कितने की दूर जां बता। तो ठीक सै, जो भी काम करे ना, तन्नै गैल खड़ा होणा है उसके, चाहे वो खेत का करे है, चाहे वो नौकरी का करे है, घर नै तू संभालेगी। अच्छा ठीक सै, मैं गेले खड़ी हूँ। इतना ना डरया करो तम छोटी छोटी बातां का, तो ये बड्डे हो गए हैं। कितने बड्डे हो जाओ, माँ बाप आगे तो बाळक बाळक रहवै हैं। अच्छा ठीक सै, पर मन्नै इब न्यू बताओ, किमे खाया पिया भी है? तड़के की इसी चिंता में बैठे हो, छोरा बाहर गया। खा खा के मोटी होती जाण लाग रही हूँ। तू परहेज करण दे है क्यां के? माँ खा ले, खा ले, खा ले, न्यू राखै 24 घंटे। ए माँ, एक जिंदगी मिली है, इसमें भी तू परहेज करण बैठ जा, हैं? चल। मैं इब खाल तारूंगी, दे ले तेरी। आज ऐसे मटकी बनवावांगे। मैं न्यू कहूँ थी, एक बारी उस डांगरां आळा डॉक्टर नै बुला ल्यांदा नै, इसको तो बेरा नी के कितनी यो खुर्रा मार द्यां, ये चिचड़ी सी कोन जांदी, अर या धूळ सी कोनी उठण तै रहंदी इसके, देखिए। हाँ तो फेर तू रोज नहावण लाग रही, इसनै भी रोज नवाया कर, रोज ब्रश मारया कर, चिचड़ी तारया कर, जब जाके बात बणेगी। डांगरां आळी बीमारी मेरे तै कोन जावै, वो तो डॉक्टर ए बतावैगा। तो डॉक्टरां के ऊपर तेरी बाबत भतेरा खर्चा कर दूं सूं मैं, एक आधी गोली अपणियां में तै दे दिया कर इसनै, हो जाएगी ठीक। मैं न्यू कहूँ माणस, मैं कहूँ नी, वा मान लिया करे। देखिए, चाट खुआवां, इब गाजर भी ल्या राखी है, रोज नुहाऊं, फेर भी दिन भर दिन भर सूखदी जावै है। तो फेर खास खास मत राख्या करे घर में, न्यू बोले है ना, न्यू तासै है तू मन्नै। मेरी ल्याई होड़ सै, इसनै मेरी मेर आवै है, इसका भी लहू जळै सै। ओहो। समझ्या कर बातां नै तू मन्नै, थोड़ा मीठा बोल्या कर, यो भरती आवैगी। या गां समझ ले है मेरी, तू नहीं समझदा, हैं? तो मैं गां थोड़ी सूं, हैं? मैं माणस सूं, अर माणस जनानी की नहीं समझ्या करता, मैं बहुत समझदार। माणस होंदा ना, तू समझ जांदा। तू तो डांगरां तै भी बदतर है, तू तो अपणा कुत्ता तै भी बदतर है। कुत्ता भी अपणा बारणा आगै बैठ्या रह, उसनै बुलाऊं ना, वो भी टूक खाण आ जा है, पर तू टोया भी नहीं पांदा। तो फेर क्यां नै बनवारी गेल्यां पर्चा करावै थी, वो कुत्ते के गळ में वरमाळा क्यों ना घाली तन्नै? अरे, मैं तो ब्याह ना कराऊं ना, तो सुख पाऊं रे, अर तू भी माणसां बरती है के, हैं? तेरे गेल्यां इतनी बणी, तेरे छोरे नै भी खा गए, अर फेर भी तू उसे कुणबा गेल्यां इसी तिसी करावै तेरी। तो कोई बात ना, तू के सोचै है, मैं भूल गया उस दिन नै, जब मेरी इकलौती औलाद, मेरा छोरा इस दुनिया नै छोड़ के चला गया था, अर सब क्यूं, ये मेरे भाई अर ये भाभी के कारण। मैं उड़ै गया जरूर था, पर मैं उनकी खुशियां में खुश कोन्या था कती। मैं उनकी खुशियां का गहन बन के दिखाऊंगा। उनके घर तै रोण की आवाज आवैगी, मातम मातम कर दूंगा इनके घर में, देखिए तो। रहण दे, कद है, कद है, मेरे मरया पाछै मैं के देखण आऊंगी? मेरे जिंदे जी करके दिखाया सारा कुछ है। अरे तू डट ते जा इबे, दिन आ लेण दे, सारे काम करूंगा। यो ब्याह इनका हो गया, मन्नै तो 2 दिन पहले बेरा पट्या, ना इसतै पहले मन्नै कै रिश्ते तुड़वाए थे। रहण दे, तू तो न्यू कहा करदा, रिश्ता होणे कोन द्यूं, रिश्ता भी हो गया, ब्याह भी हो गया, तू उड़ै जा रहा था। तो और के करता, उन्नै न्यू बता दूं के अक मैं भीतरे भीतर घा करण लाग रहा सूं उनके। मीठा बन के चोट मारया करूं मैं, बनवारी कह दिया करै सै। रहण दे बनवारी, तन्नै जाणू सूं। मेरी सौकण आड़ै कै जा थी, डीजे बजांदी, नाचदी, मेरी छाती पै के न्यू सांप टिप गया। के करूं, मेरे पै मरया कोनी जांदा, नी मैं उसनै तो देख के भी राजी कोनी। कोई ना, एक बार इन्नै सेल घाल दूं, तन्नै भी मार दूंगा मैं। घणे मरमराटे लाग रहे हैं ना तेरे, तेरा भी इलाज। हाँ, मन्नै मार सकै, पर दुश्मनां नै नी। वो तेरी छाती पै छड़दम तारे जाओ, मैं लागूं भुंडी तो तन्नै, मैं तो मर जांगी। देख, सांस ऊपरा तली हो जाएगा तेरा। इबे ब्याह होया सै, रिश्ते न्यू नहीं टिक्या करते सै। बीच में ऐसी भांजी मारूंगा, ब्याह पाछै भी नाश हो जाया करे। अरे रहण दे, ब्याह हो गया, बाळक भी होंगे, उनके ढूंढ बसेंगे, तो उजड़ना तन्नै था, तू उजड़ गया। हाँ, तो उजड़ तो मैं उसे दिन गया था जिस निरभाग घड़ी में तू मेरे घर आई थी। के कहवै है? तू इब भी कोन सुधरदा। निरभाग घड़ी तो वा मेरे खातर थी, तू मेरै पल्ला लाया था। तू रहण दे, क्यों चिंता करे सै? ऐसा काम बांध दूंगा, इनके सारे राह बंद कर दूंगा। जाणै सै ना मन्नै, इनके बाळक की किलकारी नहीं गूंजण दूंगा मैं। रहण दे, त्रिलोकी भगवान, तू इस गां नै बाहर बांध दे अर डॉक्टर नै बुला ल्या, जा। पहले गां बाहर बांधणी है डॉक्टर, पहले इनका इलाज किसका करना है, पहले न्यू बता। एक काम एक टाइम पर बताया कर, तू माथा मत पकड़्या कर। पहली तो गां नै बाहर बांध, फेर डॉक्टर ल्या, और काम फेर बताऊंगी। और काम के करे तू कैड़े, फेर हांडेगा न्यूए गू खांदा तू। अच्छा ठीक सै फेर, न्यू गिणवा दे पहाड़ां की तरियां काम एकाधा तू भी कर लिया करे। बांधी मंडासा न्यू हांडे जा, जणु तै राणी लक्ष्मीबाई आए रण जीतण आली। यो मंडासा न्यूए कोनी बांध री, सिर दुखे जा है। अर तेरा भाई नै अर तेरी भाभी नै मेरे इसी कसूती भड़क बिठा रखी है, मरे पैंडा छूटेगा। बिक जा मेरी आंख्यां आगे तै, ले जा इस नागां नै। ले जाऊंगा, जा, इन्हें के मैं खा तो लेण दे। आप तो तू भर दे है जरस नै, चार चार बार रोट खा के, या बेचारी डांगर बेजबान, बिना झोली की। सुणे के? खड़ा हो ले नै। ले ओ तासला दे दे, यो गोबर घाल दूं। देख ले, सुणदा हो तो। उठ ले मखा। है क्यों कती है? शर्म भाज रही है तेरी तो। हर लुगाई तू। मैं हर लुगाई, ढूंढ बसा दिया होगा तेरा। अरे ठीक पड़्या था तूड़ी आला, बाबू नै दिखूं कोनी यार। पर ना, गोबर ठाणा पड़ेगा, बता। तेरे के सुहाण लगा है? दो, तीन, चार, चार जगह कर दिया। इन्हें बांध दिया करे खूंटे पे, आग मूत लेगी आया है मेरे पे, चार चार जगह जाया जागा, बता। तेरे तै ना एक काम बताया था, और उसमें भी तन्नै चार जने चाहिए, के बात है? क्यों, तेरा जी जी करे सराणा लागा पड़ जा तू, तू के है? सोण दो फिर तम चैन तै। 2 मिनट लोट्या था, खसिए ला लिए पूरे। ले फिर उठे गया तो एक काम कर ले। यो गोबर में 5-10 कैमरा छुटाइस ना। मैं नहीं दूंगी इन चप्पलां नै, बताऊं हूँ। ई झाड़ू के लिए पूछ ले, ले रेते में गोले। ले तू पकड़ तो रही झाड़ू, मार दे साइड दे इस पर ले। देख स्याणी, तू है ना मेरी सब तै स्याणी बहू है, सै ना? देख, देख, दो घड़ी तो मन्नै सो लेण दे। और यो ना बांस का रह गया चप्पल, ये ले मैं तेरे कानी पां कर दूं। और ना बड़ी माइंस दे ले, ले माइंस दे। मैं है ना, ले, ले, जिसे मेरे धोरे ना करे, मैं मार दूंगी, बताऊं हूँ। ये गोबर ठावै भी तो है हाथां गेल। हाँ, मैं फिर? तेरा खुआऊं हूँ, ले। हाथां गेल क्यों ठाऊं हूँ, झाड़ू गेल ठाऊं हूँ। फिर हाथ तो लग। मैं कुछ दिन है, हैं? अरे सारी आनियो, सोण का एक काम सै के? बाबू। एक काम छोड़ जाता थारे पे, यो एक कोना होया। मैं खेत में भी हांडे आया। घरेलू धणी भी रेख से हो रहे, आल कसी के भंडार। बाबू, मैं तो काम करूं थी, यो यार पल्ली गेर गया, फिर मन्नै भी सुस्ताई आ गई, मैं बैठ गई। हाँ, मेरा नाम ला दे सारा। काम करे, गोबर न्यू का न्यू पड़्या सै, करो सो काम। यो पायां में पूंछता हांडै गोबर नै, मैं न्यू कहूं थी, मैं जबान भतेरी लांबी, ठा दे नै एक बै। ना बाबू, 5-10 गया इसमें। ये छानी कोने गेर दे, इसका तासला मैं गली धरी। इब गेरूं था बाबू, इसने बुला लिया, न्यू ली पांच सात। रख, रख, देख, रख, काम में नहीं चला लो। दोनों, दोनों एक सार हो रहे कती। वो उसका चलता, वो उसका चलता। मारेगी बाबू। मारेगी। कुछ कर ले, कितने फांसी ला दो। मारेगी। आऊं बाबू, आऊं, कर आऊंगा काम सारा। चल। अरे वो खबर लिए जाके। मर लूंगा। चल बाबू। इसने कह के देख ले काम की वो। इसने चाहिए कह दे बाबू। तो और बताओ चौधरी साहब, परिवार सारा ठीक ठाक है, राजी खुशी है? सब राजी खुशी है जी, बस मैं तो न्यू सोचूं था कि आपने यो रिश्ता तय करती है ना अपनी बेटी का, किते के मैं बूझा ताझी कोना करी थी के? के बात है? भाई, आप तो समझदार आदमी लागो हो, बेरा ना आप तै गलती हो क्यूकर गई? छोटा मुंह बड़ी बात। गलती किमें, के गलती होई, किमें बताओ भी के? देखो जी, म्हारा ही बालक सै, चाचा सूं मैं इसका, बाकी मैं गोलू का जिक्र कर रहा हूँ। गुल्लू, आपने बेरा है? के? नशे पते करे है यो। नशे पते का तो ना तो मेरा आगे कोई बात आई और ना छोरी ने मेरे तो बताई कदे। थारी छोरी बरगी तो छोरी बो ही कोन्या जामै। मैं न्यू कहूँ हूँ, वो म्हारली बुढ़िया लीले नै कर लिए, ये बेटी बता दे के बात सै, के ना बात सै। अड़े इसके निशान हो रहा था बेटी के, बेरा ना के लाग रहा था कि उसने गुल्लू ने मार रखा था। रात ने दारू पी पी के 11-11 और 12-12 बजा दे है। पड़ोस में न्यू आवाज जा है, जणु तो इनका तो आज नाश होया, आज नाश होया, रीब नाश होया। अच्छा, और बड़ी बात है। और मेरे तो लको राखी। गलत करया हूँ ना यो। और भी किमें बात हो तो वा भी बता दे, तो गल की गल। ना, बात तो के है, अच्छा, वा बात तो फिर आपने भी नहीं बेरा होगी, वा बात भी, जब यो पाछले महीने 2 लाख रुपये जुए में हारया था, पंचायत हुई थी। जुए में हारया, वो भी 2 लाख? हे परमात्मा, आपने कुछ नहीं बेरा, इन कोई जिक्र नहीं। ना तो छोरी ने जिक्र करया, ना म्हारी चौधरण ने जिक्र करया। यो तो आपके मुंह तै सुनी हमनै तो। देखो जी, बेटी सबकी साझली होया करे। म्हारी बहू सै, बोड़िया सै, पर मैं बेटी तै फालतू मानूं सूं उसनै, लेकिन मैं नहीं चाहता अक म्हारे कारण किसे की बेटी का घर बर्बाद हो। देखे जी, मैं भी समझाऊं हूँ, आप भी उसनै समझाओ, देखा जै मान जा तै, नहीं तो ये नशे अर जुए, ये तो घर बर्बाद करण के सौदे हो सैं ना। जिस घर में ये बड़ जा रे, उस घर की तो शांति भंग हो जा रे। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, बखत रहते जै घर नै बचा लोगे तो ठीक सै, ना तो वो ना मारेगा तो ना करै भगवान, कोई म्हारी छोरी ऊंच नीच गलत कदम सोच जा, के रह जागा? मेरे तो सर के ऊपर पाप का घड़ा धरया जागा ना। मेरा नी जाई म्हारे घर में जै किमे गलत ऊंच नीच कदम जाए। बात तो ठीक कहो चौधरी साहब। हाँ। बाकी मन्नै तो चौधरण पाप सो सा रह्या है। इतने अवगुण उसमें छोरे में, और एक मिनट की भी उसने म्हारे तै भणक नहीं लागण दी। असली नाश की जड़ तो वाए सै, वाए सै असली नाश की जड़ है। एक दूसरी जनानी गेल्या भी इसका चक्कर था, इसने वा बात भी दाब राखी है। उस बात के ऊपर तो इनका बहुत घणा रोला हुआ। बेचारी या छोरी, या बहू, या न्यू कहे अक तू चाहे किमे कर ले, तू जुए नशे चाहे किमे कर ले, पर कम तै कम दूसरी बीरबानी का तो साथ छोड़ दे। एक बेचारी बीरबानी क्यूकर अपने घर आले नै न्यू दूसरी गेल्या बांट लेगी? मैं न्यू कहूँ, चार दीवारी भीतर या रह क्यूकर रही सै? इतनी सीळक, इतनी समाई, भाई चाला सै बेटी। चौधरी साहब, संस्कार दे राखे मन्नै मेरी छोरी तै। उसने एक ए चीज देखी जो म्हारे घर ना हो। बस। और ना तो फालतू बात करनी किसे तै, और ना और किमे घर बसाणा है। जी छोरी जिस टाइम पीहर तै जा है ना, उसकी डोली जा है, और सासरे तै उसकी अर्थी उठे है। उसके वह संस्कार हैं छोरी के। भुगत लेगी सब किमे, लेकिन मजाल के मेरे तै किमे बता दे। हाँ, ये तो बात सै, मैं भी सोचूं, अक न्यू हो क्यूकर सकै सै, इतनी चुप्पी, इतनी नरमी, ये तो जी संस्कारां की बात सै। एक ये म्हारे आले के संस्कार देख लो, अर एक आप आली बेटी जी, मैं तो न्यू कहूँ जी, धन्य है जी आपकी सीख, आपके संस्कार। बहुत बढ़िया होया चौधरी साहब, आपने बता दी मेरे तै। बैठो आराम तै, मैं रोटी राटी बनवा दूँ, रोटी पानी खा पी के जी जाइयो। रोटी राटी नहीं जी, मैं तो रोटी खा के आया था, मैं तो किमे काम आया था, रास्ते में आपका घर पड़ा, मैं कोई बात ना, चौधरी साहब तै बोलता चालूं, मेरा काम पूरा लिया हो, आपका कानां घाल दिया, यो मेरी जिम्मेदारी थी, आगे आप जाणो और आपका काम। बहुत बहुत धन्यवाद चौधरी साहब, आपने बता दी। हाँ, जिक्र ना करियो उनके आगे जी, देखे बालक बेशक म्हारा ए सै, लेकिन बेटी भी म्हारी ए सै यार। ना, ना, वो तो मैं समझूं, आपके विचार समझ गया। हाँ, ठीक सै जी, राम राम, मैं चालूं हूँ। हाँ, ठीक सै। हाँ जी, राम राम। लड़ियो झगड़ियो ना जी, भगवान खैर सुख राखे जी, बने रहो, बसे रहो। देख के भला माणस जो बता गया ना, अपने बालक की कौन गलती बताया करे, लकोया और करे। और छो तो मतलब छोरी पे उठ रह्या सै, इतनी बात होगी। और मेरे तै कती ए ना ही बताई उसने। मन्नै इतनी भी ना कही थी, अक न्यू दब के रहिए। चलना ही पड़ेगा भाई, उठै जितनी बात बनेगी। ओ जाए रोया, इसने भी क्यों ओढ़े पड़ा है? कोई कीड़ा कांडा लड़ जाएगा, खड़ा हो ले अड़े तै। तू चुप हो जाएगी? वो बाबू आ जाएगा, उन्नै सारा बेरा पट जाएगा, कड़ै सूत्या है वो। अच्छा, एक तन्नै मुंह पर ढक्कन तै न्यू ना बेरा पटेगा, तू अड़ै सूत्या है। वाए बात कर दी, बांदर नै कबूतर दिखै नै, कबूतर नै बांदर दिखै नै। सही बात है या, बाबू नै मन्नै ना दिखेगा, तो बाबू नै मैं क्यों दिखूंगा? मेरे लखै है ना, जाके नै किते झाड़ियां में पड़ जा, को सांप सा डस जा तन्नै, उड़ै हो जा तर। वो आ गया, हिटलर आ गया, चुप हो जा। अरे मेरी सुसरी औलाद, के खा के जाम्या था रे? 24 घंटे ही नींद का ही भूखा रह सै के? बाबू सुत्या कोन्या, देख, जागू हूँ, गलती तै फंस गया न्याड़ में। काट लिया ना। खड़्या हो ले, किमे बात करनी सै, उरै नै आ जा। हाँ बाबू। भाई न्यू कहूँ था, अपने पे गलती होगी दिखे एक मोटी। के बाबू? ये तगाजे तगाजे में सालू का ब्याह करया सै ना, वो माणस ठीक कोन लागे। के बात बाबू? तमने सही देखभाल के करया था रिश्ता, इब के दिक्कत लागी सी? दिक्कत के? अपना सालू तो भोली भाली सै, उसने तो ज्ञान कोनी क्याहें का। आज उसका पित्तसरा आया था। फिर के कह था बाबू? कहवै के था, उन काम आया होगा किते अपने गाम में। अपने छोरे में इतने नुकस बतावै था, बोले साइड आले कितने नशे करे सै, अरे गैल एक महीने पहले नु बोले 2-2.5 लाख रुपये जुआ में भी हार गया, सारे तो ऐब बता गया। बाबू, इसा दिखता तो कोनी वो। दिखता तो मन्ने भी कोनी। अर कदे शालू ने भी किमे कोन बताई बाबू? ले मैं फोन कर रही हूँ, जो वे किमे बता दियो। इस बात का तो पेटा ना भर रहा है। और फिर मान ले जे इसकी बात ने, इसके पितासरे की झूठी मानना, तो मानना किस ढाल है? के बेरा बाबू, अगला झूठ भी बोलदा हो, किसे का बेरा थोड़ी हो भीतरले का। अरे झूठ तो जिद बोल ना, उसने किस चीज का लोभ सै? उसका कोई औलाद तो सै कोन्या, अगला औलाद की मारी करता हो। इनके दोनों भाइयां के बीच में सै एक छोरा यो। फिर तो बाबू, इसा लागे जणो अपनी शालू ने डरा राखी हो। और ऊं भी अपनी तो है भी बेचारी भोली है, कितनी खबर आवे है। या तो मेरे समझ में नहीं आ रही। अक वा फोन पे भी कोनी बतांदी। तू एक काम कर, उन्हें जाके लिया। बाबू, मैं तो फिर भी बालक के बाद जाऊंगा, तू ए चल्या जा ना। भाई, मैं चल्या जा, तने बेरा सै न मेरे छो का। और फिर जो कोई मर्द माणस हो उठे, तो मैं जाके बात भी कर लूं। वा विधवा लुगाई सै, के बात करूंगा उठे जाके? 70 ढाल के अलम ला खड़ी कर दे आज। तू एक काम कर, भोड़िया ले जा और तू चल्या जाइए तड़के। तो बाबू, छो मेरे के उठे कोनी का, घणी सुनाऊंगा, मैं भी बता दूं हूँ। कोई बात ना, मैं चालूंगी गेला। ठीक है। बालक सै न गेले, बालक जाया पाछे घणा ए फर्क पड़ जा है। ठीक सै। कल चलांगे। हाँ, तड़के चल्या जाइए, इब तो बार हो जाएगी। हाँ बाबू। और लेके आइए उसने गेले, उरा आया पाछे किमे बताओगी वा, ना तो कोने बताओ। आड़े ले आवांगे। हाँ, लिए पाछे जा, मैं तो एक बार इसकी बात सुन दूं सारी, के कहानी सै। ठीक सै बाबू। जब मन्ने झूठ पाई तो फिर अगले मैं आप देख लूंगा। आड़े लेके सारी बूझ लेंगे। हाँ। के कहानी हुई है। और अपना एक काम संगवा लियो, मैं खेत में गेड़ा मार के आऊं एक बार। सारा निपटा दें बाबू। सो मन्या दे यार, कदे फेर। कोनी सोऊं बाबू। किते बोरी नीचे पड़्या पावे। खड़ा हो। अरे बासण मांज। मैं? तेरे हिस्से का चाट नहीं भया मन्ने। तेरा हिस्सा था ना इसमें, मन्ने चाट भया, तू बासण मांज। सो मत जाइए, देख मैं बताऊं, मन्ने जो गाल सुनने मिल गई ना, फिर मैं काल छिड़कम तार दूंगी। रोटी खवा दे, भूख लग रही है। रोटी बनी धरी है, खा ले। पहले रोटी खाऊंगा, पाछा बासण मांजूंगा। हाँ जी, काम में व्यस्त हुई रही के? नू भी देख ले, कोई घर ना आया सै अक ना आया सै। बेरा ए ना पाट्या मन्ने तो किस टाइम आए। तन्ने क्या बेरा पाटा था? के ले आई हो? मिठाई। मिठाई वो भी इतनी? आ कर जल्दी। किस खुशी में? जो तू चाहो थी ना, हो गया। जॉब मिल गई मन्ने। अच्छा बताओ। हाँ, लेकिन आज इंटरव्यू दे के आया था उस कंपनी में नहीं। तो? जो इंटरव्यू पहले ही दे के आया था उस कंपनी में। अच्छा, मैं भी नू सोचूं नू क्यूकर जॉब ऑफर होगी। ले, वो तो बहुत अच्छी बात होगी। ये देखिए, अपनी सेविंग भी होगी। अब मनरेगा का काम करोगे तो प्रमोशन भी बहुत जल्दी मिल जाएगा। ले, नौकरी मिली न वार कोनी होई सै, प्रमोशन की बात पहले करण लागी। प्रमोशन की बात क्यों ना कहूँ, हैं? अर तन्ने नू बेरा है, इंडिया की टॉप 5 कंपनियां में ते एक है, प्रमोशन भी मिलेगा। और जिस हिसाब का तेरा टैलेंट है ना, थोड़े दिन में देखियो, नाम हो जाएगा अपना। एक तो बात सै, किसी ने सही ए कही है, अक हर एक कामयाब इंसान के पीछे एक औरत का हाथ हो है। टैलेंट तो मेरे में था, लेकिन उसने दिखाने वाली भी तो तू ही है। हूँ क्यों ना मैं? नू कह्या करे ना, आदमी ने सही राह लुगाई पकड़ाया करे, वा सही राह दिखाया करे, तो मन्ने भी दिखा दिया। चल इन बातां छोड़। क्या? देख, एक बात मैं तेरे तै कहना चाहूँगा, अपना घर बसाण खातर देख, मैं सारी चीज करण लाग रहा हूँ, तेरी हर एक बात मानू हूँ। तन्ने नौकरी की कही, मैं नौकरी करी। हाँ, हालांकि माँ थोड़ी ही नाराज थी, अक तू नौकरी ना करे, मेरे तै दूर ना रहवे, पर फिर भी मन्ने करी तेरी खुशियां की मारी। मन्ने बेरा इस बात का, अर माँ ने संभालने मैं रही रे, मैं उन्हें नू फील ना होण दूँ अक आप बाहर जाओ हो तो उनकी देख रेख करनी कोई कोनी, मैं हूँ ना आड़े। देख, बाबू तो सै कोनी, एक माँ है मेरे धोरे तो। देख, इसा कोई काम ना करिए सालू, ताकि माँ ने तकलीफ हो। जब माँ ने तकलीफ होगी, तो मेरे पे देखी ना जा, तन्ने बेरा ना। किसी बात करे, तन्ने मैं इसी छोरी लागूं के? जब मैंने ये चीज करनी होती, किसी बात कर देता हमने, बता। अरे मैं सिर्फ बताऊं तेरे तो, अच्छा, हाँ, बताने ते भी गया के मैं? सीधा सीधा शक करो तम मेरे पे। ओहो, शक रहने दे। अच्छा, एकली एकली मिठाई खा गई, मेरे तो कोन खुआवा? ले, जाए खा ले। ज्यादा खराब ना करे, 3 दिन चलेंगे मिठाई चा के ले। कंजूस तो पूरी है तू, है ना? इंडिया की टॉप 5 कंपनी के जी, टॉप फर्स्ट कंपनी में लाएगा ना, फिर भी कंजूसपणा नहीं लगा तेरा। घर बसाऊ लुगाई के लक्षण होया करे ये। हाँ। अरे देख, खाई भी कोनी, आधी धर दी, आधी पाछे खागी। शुगर में मरना आ गया तने, नू बता दे ना। ले मन्ने दे दे, ले माँ ती मिठाई मैं खुआ के आऊंगी, राजी हो जाएगी। जा। शालू ए, ए शालू। हाँ माँ। न्यू कर नै, एक वो सरसम का तेल थोड़ा गरम कर दे, पायां की मालिश कर दे मेरी एक बार। अर जावै ना, एक कप चाय की प्या दिए। ठीक सै माँ। अदरक, अदरक, अदरक गेर दे। हाँ, हाँ, अदरक में के पार पड़ै है? तन्नै अमृत घोल के नी प्या देया? शर्म कोन्या आंदी? आ जाओ, बैठ जाओ, आ जाओ। के बैठ जाओ, बैठण ती कोन्या आए। राम राम हो रही है शालू, मन्नै बेरा तू कितनी दुखी हो रही है, उरे नै आ जा पहलां तै। के बात मौसी, या म्हारी टिंगरी हमनै नू घाली थी के? आधी कर दी तन्नै सुखा के नै, के करेगी, इसका जी काटेगी और? बात के होगी, हमने के कर दिया शालू? बात भी हुई हो क्या? भाभी गुस्सा क्यों हो रही है? सूधी छिपकली, माच्छर घणे खा, देख ले इसका मुंह, देख ले इबे। खुद देख ले, अरे या भी म्हारे तै बूझै है, नू कह के हो गया? मन्नै बेरा शालू, तू बोल ना पा री। जीजी, मन्नै सारा बेरा, पर चिंता मत करे, इब मैं आएगी। इब मैं लूंगी आडे हाथां इन्नै, धर दे ही झाड़ू नै, तै किमे कोनी धरया इन बातां में। अरे ये सारे एक से हैं, इब झाड़ू उठा के दिखावै सैं यो। हाँ तो किमे बात भी हुई होगी, क्यों तेज तेज बोलण लाग रहे हो? क्यों? बात नै तन्नै कसर के छोड़ राखी है, और के बताऊं बात? कौन सा ऐब कोन्या तेरे में जो तू ना करता हो? अरे इसी तेरी माँ रांड, इसने सारी झूठ बोली। रिश्ता करवावे थे ना, जब एक हाथ की जीभ हलक में तै बाहर आ रही थी इनकी। अरे इब देख ले। समझा ले तेरी भाभी नै। तू घणा मत बोल। भाभी नै के समझा ले? कुकर बोलण लाग रही है? क्यूकर बोलूं? ये अच्छी बात सै भाई अमित? कति अच्छी बात लाग रही है, कोई गलत बात कोनी। रिश्तेदार तै नू बात ना करा कर, तू मत बोले। तुम बैठ जाओ ना, बैठ के बात कर ले। रहण दे मौसी, बैठ लिए जितने बैठने थे, हो रही है रिश्तेदारी। अरे किमे बात भी होगी, किमे साफ साफ बताओगे? बता दी साफ साफ, म्हारी नै लेके जावांगे, एक मिनट भी और आड़ै कोन्या छोड़ां। लेके जाओ, क्यों लेके जाओगे? नौकरानी भेजी थी, बहू बणा के भेजी थी, इतने एक गाड़ी रुपया दिया था ब्याह में, नू ना दिया। हाँ तो बहू ए बण के रह इस घर में, कौन का सै नौकरानी बना के रख दी? अरे हमारी आंखें देख लिया हमने के करा है, नौकरानी बना रखी है तुमने। अच्छा ना। हाँ, पानी, तेल, झाड़ू। भाई, फिर ये तो फर्ज हो, ये तो निभाने पड़ेंगे। थारे घर ने काजल कोनी करदी काम? तो फर्ज फर्ज की जगह पे निभाया जाया करे। थारे घर के कुणबे के रुक्के मारण लाग रहे, और के करवाओगे थम? कुणबे के? मेरे ते कोई किमे ना कहता भाई। शालू, मन्नै बेरा है। डरे ना शालू तू। तन्नै डरण की जरूरत कोनी लाडो। अरे इसमें डरण की के बात है? तुम तो ठाडे में दावा फरमाण लाग रहे उस पे। तू साफ साफ बता, नहीं कहत कोनी इनका। तू चुप हो जा। तू चुप हो जा ना, तू फालतू में ना बोले। क्यों फालतू ना बोलूं मैं? इनके बोल दिखा सै, बोले तेरी माँ रांड के लागे थारी? म्हारी ना लगदी क्या, मैं जै म्हारी छोरी नै नू रखेगी तो ठीक है। अर कड़ियां में तै ना लिकड़े, सुणने कोनी अपनी नै, ईब लेके जावांगे अर थाप मारेंगे जाके, घालूं कोन्या। किसने बताया अमित? ये संस्कार सैं भाई थारे? मैं हाथ जोड़ूं। संस्कार म्हारे ठीक सै, ठीक सै। नू मतना सोचिए, म्हारी छोरी का माँ कोन्या, माँ तो बर्बाद सूं। मैं हाथ जोड़ूं, शालू ने कित ले, शालू, तू क्यों ना बोलती, तू कित इतनी मीठी ना बोल रही बे, बेरा मन्नै सारा। चाले शालू। सुनो, सुनो, एक बार प्यार तै बात तो सुनो। कित्ते जाण की जरूरत कोनी, ठीक सै। तुमने प्यार तै बात करनी होती ना, थम सलाह मशूरा करते, थम म्हारे तै बात करते, इतने ऐब करे, इतना झूठा तू देश तै बत्ती, म्हारे कर्म फूट गए, म्हारी छोरी के कर्म फूट गए, म्हारी छोरी तेरे ब्याह दी हमने। थारे कोई गलतफहमी है, किसी ने फूक मारी है थारे? चले। गलतफहमी म्हारे पहले हो नहीं, ये पूरी नहीं होवे। शालू, शालू, बैठ के बात करांगे, शालू। किसने के कह दिया? म्हारे परिवार में इतना बढ़िया तरियां चाल। के था मायो? हे, मेरे तो कुछ समझ में ना आया, कदे ऐसी बात भी ना हुई। शालू भी ऐसा काम ना कर सकती जो उसते फोन करके किमे कहवे उल्टी सीधी। या तो मेरे समझ में ना आंदी माँ, भला या क्यों किमे कहवे थी? इसकी सारी चीज पूरी होण लाग रही है इस घर में, इसकी मानण लाग रहे, इसके कहे हम चालण लाग रहे, और क्या होया करे? अरे इनके बोलां तै तो इसा लगे था माँ किसी ने बढ़िया भर के भेज रखे हैं। या ये तो बात समझ में ना आ रही, पर काजल तो नू कहवे थी थारे कुणबे में ते किसी ने कुछ, अपने कुणबे में तेरे चाचा बनवारी तो कुछ नहीं। ना, ना माँ, खामखा आडा फितूर नहीं बाड़्या करे दिमाग में। बोला चाचा बनवारी क्यों किमे कहेगा? फिर अपने कुणबे में और कौन है जो जाके उनके कान भर के आवैगा? अरे आगे शालू ने ले भी गए, तो नू कर शालू ने ले आन जाके ने। किस मुंह तै जाऊं? बोल कौन सुने उनके? और तन्ने के लगा मैं चल्या जाऊंगा, घाल देंगे उसने? पे शालू ने नुआ छोड़ दे के? कुछ तो करना पड़ेगा ना। कुछ तो करना यो है माँ, बात की तह ती जाना पड़ेगा। अब किसने के कही है इनते? या बात तो तू ठीक कह है, बात की तह ती तो पहुंचना पड़ेगा। बात आधी अधूरी तो ना छोड़ी जावे। के तो तू जा, और ना तो फिर मन्ने तो जाना पड़ेगा। बात का भेद तो हमने लेना पड़ेगा ना। बात हुई के है जो इतना बड़ा कदम ठा दिया, शालू ने लेकर चले गए? ना, ना माँ, तन्ने उड़े जाण की कोई जरूरत कोनी। आड़े देख्या नी कितनी बेइज्जती करके गए हैं, और मैं ना चाहता उड़े भी तेरी नुए बेइज्जती करें ये। मैं उड़े ना जाती, मैं तेरे चाचा बनवारी धोरे जाऊंगी। अरे चाचा बनवारी धोरे भी तू ही जाके आइए, मेरा तो कोई जी ठिकाने, के कहूँगा चाचा तै? नू नू आए थे, मेरे मुंह पर नू नू कह गए। तू क्यों जावैगा? मैं जाऊंगी, मैं बात करके देखूंगी ना, बात हो के रही है। इस्से नै किमे कही है और किमे बाहर के किसे नै जाके किमे कह दी। ना बूझ के ये तो करिए, चाचा नै बेरा तो पाटै कम तै कम, चाचा अपणा गैल तो खड़्या पावैगा तड़कै नै आगै। कुणबे के तो कुणबे में सद्या करै भाई। चल कोई बात ना। तू इब जाके आ माँ, एक काम कर। ठीक सै, मैं जाऊँ तो। देवर कित जा रहा है मेरा? क्यां तै, के काम था? काम था, एक बार शालू होर कै जाणा था। के हो गया, कोई मर मुर गया के? किसी बात करै मीरा? मतलब मुंह तै ना किमे बढ़िया बात तो काढ ले, ये मरण मरण की के बात करण लाग रही है तू? तो और के काम हो गया? कदे पहले तो कोनी आई बुलाण नै। इब काम पड़्या है, अर काम तो पहले भी पड़े हैं, पर आगै ना हो तो के करै? इब तमनै नू बेरा, मर्द माणस तो सै कोना घर में। इब शालू नै लेकर चले गए, तो वो ल्याणी भी तो सै। जा म्हारे बनवारी नै पूछण आई थी, इब बड्डा स्याणा जागा कोए, जब अगले मानेंगे। कौन ले गया शालू नै? क्यां तै ले गए शालू नै? के हो गया इसा? हैं? अर मर्द माणस तेरै कोनी तो मेरे ला फालतू है के? इब न्यू ले जाड़ियां नै ल्याण नै। इब कुणबे का साथ ना दोगे के थम, हैं? हमनै भी जरूरत पड़ रही सै। अर मेरा आदमी जीवै है तो वो ही ना चल्या जाए, मैं क्यां तै बनवारी नै बूझूं है? मेरी बात सुण ले, तेरा आदमी मरया था, मौत आई, हैं? अर मेरे छोरे नै बैठी है तू खाई, अर फेर भी तू आड़ै आई। किसे ओछे उलाहणे दे है मीरा, हैं? तू के सोचै है? मैं उसनै किमे ना मानूं थी, मैं अपणे गुल्लू तै भी बढ़ के मान्या करती उसनै। रहण दे, जाणू हूँ मैं तनै, घणी सफाई ना तारै। ऊपर की धोली अर भीतर की काली। आज तेरी बहू भी की तनै इतना दुखाया, मेरी छाती सरा, मेरा बेटा खोए बैठी हूँ मैं, अर मैं तो न्यू कहूँ थारा नाश हो, तमनै जब बेरा पाटै। नू तो बेरा था मनै, अक थारे भीतर में जहर भरया है, पर इतना जहर भरया है, यो आज बेरा लाग्या है। तू तो चाहवै है म्हारा नाश हो, पर जड़े ती मेरी चाली ना, मैं अपणे घर नै उजड़न कोना दूं। हाँ, जिसे करोगे ना, उसे तो भरोगे। सब नै बेरा हो है, सुण गया? ठीक सै, ना जाणा ना तो मत जाओ। ले, ना जा, के स्यान करै है, कोनी जाण दूं, मेरा आदमी है। ठीक सै जीजी, अपणे आदमी नै अपणी छाती पै धर के नाच, कोना चाहिए मनै। अर मैं अपणा घर बसा के दिखाऊंगी, अपणी बहू नै लेके आऊंगी। देख लूंगी मैं, थारे जड़े ती चालै ना, उड़े ती थम चलाओ। किसे के उजाड़न तै किसे का ना उजड़्या करता। अर तू के सोचै, म्हारा नाश हो जा? ना होण दूं मैं। ए तू जा ना, अक और किमे सुणेगी। नाश तो एक दिन होवैगा, इस ऊपरले कै घर देर है, अंधेर कोनी। तमनै औरां का उजाड़्या, थारा उजड़ेगा ना जद बेरा पाटैगा तनै। ये देवर आली, खेत में जा रहा है, जाण भी कोनी दूं मैं। गुल्लू, यो के हाल बणा रह्या तू? हैं? खड़ा हो, चल, नहा ले, रोटी खा ले। हैं? नू पार पड़ जाएगी के? अर जे नू पार पड़ती हो, ल्या मैं भी बैठ जाऊँ तेरे गैल नूए। सब किमे ठीक हो जाएगा। के करूँ माँ, नू बता ना तू। इसमें मेरी गलती के है? कोई मन्नै नू तो बता दे, तेरी या गलती है, कम तै कम मन्नै संतुष्टि तो मिल जाए। गलती किसकी है? को तन्नै कर राखी ना, को मन्नै कर राखी ना। अर करणिये कर गे, हमनै बेरा भी ना लाग्या। कहणा के चाहवै माँ तू? मेरा शक सही लिकड़्या। अर तू जिसनै नू कह ना, बनवारी चाचा नू ना कर सकता, बनवारी चाचा नू ना कर सकता, ये बिघन के बीज उननै बो राखे हैं। गई थी मैं उनके घरां, पाछली बातां नै ठा ठा बैठे हैं। अक थमनै मेरा छोरा खा लिया, नाश थारा भी होगा। फिर तू उन तै सीधी सीधी बूझ लेंदी ना कि हाँ, क्यों करया थमनै यो सब, के कारण है इन चीजां का? सीधी सीधी बूझो तो बता दे। सीधे मुंह अगली बात ना करती मेरे तै, बतावैगी के? अर तू के सोचै है, हैं? मेरे लाख बार पूछण पाछै वा मन्नै बता देगी? कत्ती भी ना बतावै। वा तो नू चाहवै है, इनका कोई मर जा, चाहे इसका छोरा ही मर जा, उन बातां नै ठा रही है। इब अपणी आई मरै हैं सब, कौन किसके मारण तै मरै है, नू बता। पर ये बात उनके समझ में ना आती। वो तो इल्जाम लाए बैठी है म्हारे ऊपर, अक तन्नै मेरा छोरा खा लिया, तन्नै मेरा छोरा खा लिया, तेरे छोरे गेल्यां जो बणै ना, मैं तो राजी होऊंगी। ये देख ले। पागल हो रहे माँ वे तो। वे तो नू सोचै वो म्हारा किमे कोनी लाग्या करदा, सागी भाई तै बढ़ के मान्या करदा मैं उसनै। अर इनकी तो जरा सी लागी, या बात कहंदे होड़ शर्म ना आई। म्हारा दुख किसे नै ना दिखता। ये तो नू जाणै हैं कसूरवार ये हैं, इनकी वजह तै म्हारा छोरा गया है। हम किसनै बतावां अपणा दुख? कि उसके जाण तै हमने कितना दुख है। अर बतावां भी किस तै, अपने दुख नै समझणिया सुणणिया कोई कोना। या तो बहुत गलत करी माँ चाचा बनवारी नै, या उम्मीद ना थी। कोई बात ना, उननै जो कर दिया उनके आगे, अर हम जो करांगे म्हारे आगे। अर बहू नै लियाओगे ना तो म्हारा बसेगा, उननै तो उजाड़ दिया। वे तो चाहवै है कि इनका उजड़ जाए, इनका बसै ना। पर हमनै कदम ठाणा पड़ेगा गुल्लू, काम ना चालै। एक बात और सुण माँ, के सालू नै उनके घर के जमा ए ना समझाए? उसनै तो कम तै कम कहणी चाहिए थी ना, एक बार कह देंदी कि हाँ, मन्नै खुश राखै हैं, मन्नै दुखी ना राखते, मेरी सारी मानै है। उसनै भी कुछ ना कही। तन्नै लागै है अक उसनै ना कही होगी? उन्नै सारी बात कही होगी, पर उसके भाई भाभी समझण नै त्यार कोना। वा बोलण की तन्नै ना देख्या, आड़ै भी कोशिश कर रही थी, पर चुप कर दी गई वा। उसकी कोई ना सुणता। इब हमनै कदम ठाणा है। चल, खड़ा हो ले, नहा धो ले, रोटी खा ले, नू काम ना चालै बेटा। मन्नै तो डर लागे जा माँ। क्यों डरै है, हैं? कदे मेरे बाबू की इज्जत नीलाम नी हो जा। ना, कोना होण देवां। मैं रही, हैं? मैं जाऊंगी अब शालू नै लेण, ठीक है? जो कहाणी औरां गैल बणदी रहै है, कोई छोड़ के चली जा है, कोई बालकां नै मार दे है। कितने आगे की सोचण लाग रहा है तू, पागल है के? कदे अपणे गैल भी इसा हो गया माँ। ना, इसी बात नहीं सोचा करते। अर मैं जाऊंगी, मैं अपणी शालू नै लेके आऊंगी, ठीक सै? चल तू खड़ा हो, चल रोटी घाल लूंगी, रोटी खा ले। तो चौधरण नू कुकर भेज दूं इब? मेरा पेटा ए ना भरया है, अर थारे में कसूर ना था, तो रिश्तेदारी थी अपनी, कदे आ जाओ। के रूस के थोड़ा आ रही है, म्हारा भी तो पेटा भरना, हम या पूछां इसतै सारी बात। बाबू, तो मैं बताण तो लाग रही हूँ, न्यू बताओ, तमने मेरा कौन सा हाथ पैरां पे घा देख लिया, अक मेरै चोट मार राखी है? मेरा वो अपना घर है, उस घर में मन्नै काम भी करणा पड़ेगा। अर एक बात बताओ ना बाबू, थारा जमाई, उसकै किस चीज की कमी है? पर मेरे कहण पे आज वो किसे के नीचे नौकरी करण नै त्यार हो गया। सारी चोट दिखण आली ए ना होया करै, कुछ गम घा भी होया करै। अर के बेरा इननै क्यूकर डरा धमका राखी है तू, जो म्हारे तै बता नी रही। आप किसी बात करो हो? शालू नै सब अपणे मुंह तै कह दिया अक मन्नै उस घर में कोई दुख कोन्या। तम इसकी बातां तै मान लो, म्हारी ना मानो तो। अर चौधरी साहब, आप के कहो थे अक तीन चार दिन लगा दो है, मैं गैले गैले नू आई हूँ, कदे बात बढ़ ना जा। इसी बात किमे कोनी थी जी, हम भी जाणां रिश्तेदारी की ढाल बना के राखणी चाहिए। फिर नू थोड़ा ए है अक कोई भी मैं किसे की बात मान ल्यूँ। ठीक सै, ये बालक चली आए, कोई बात कोनी, रिश्तेदारी नू ना बिगड़्या करै। चौधरी साहब, बात कोई ना बिगाड़ना चाहता, बात बनाण ती मैं आई हूँ गैले गैले। अर मैं हाथ जोड़ू हूँ, म्हारे घर की लक्ष्मी नै म्हारे गैले भेज दो। अर ना यकीन होता तो आप भी मेरे गैल चालो, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा आपके स्यामी। जो भी कहणी है ना, आज अपणे कानां सुण लियो उसकी बात। पर नू ए करके तो थोड़ा सा जी दुख पावै सै। छोरी आला मेरा मैटर कोनी हो, छोरी आला चाहे कोई भी हो, अर छोरा आला के घर तै अगर इसी बात आवै सै तो उसका तो मन काचा होए सै। किसनै अपनी छोरी भूंडी लागै? मैं आपकी सारी बात समझू हूँ, एक बार मेरे कहे पे, अर एक बार म्हारे घर नै चालो। बाबू, एक बार जा आओ ना, जे मौसी इतनी कहण लाग रही है तो। सब के हम देखे आओ, हम फिर भी बड्डे हो, सारी चीजां का तजुर्बा है, कौन झूठ बोलै है, कौन सच बोलै है, एक के बारे में बेरा लाग जाएगा। सही कह बाबू, कई बार आप गलत फैसला लेंदे हो। ना भाई, मैं भी नू कोनी अगला फैसला एक बड़का सुण के ले ल्यूँ, अगले की भी तो बेरा पाटै ना। चलो, मैं चलूंगा थारे गैल। चलो चौधरी साहब, चल चलो। तन्नै जमा भी शर्म ना आई के चाचा? के बात होगी भाई? बात भी मेरे तै बूझै है। अरे बाप बरगा मान्या करदा तन्नै, एक बात भी कदे टाली हो तो तेरी नू बता दे मन्नै, अर तन्नै के करी? के कर दिया इसा मन्नै? बता माँ, अगले नै तो इबे बेरा ए कोनी मन्नै करया के है। जितना भोला तू दिखै है ना, उतना भोला तू सै कोना। जो शालू के पीहर में बक्का रहा ना, वो बक के दिखाई म्हारे मुंह पे। वो भाभी, मन्नै किसे तै कुछ कोना कही। मन्नै लागै थारे किसे नै कान भर दिए। मन्नै के मना कही, हाँ। म्हारे कान किसे ना भरे चाचा, कान तो तन्नै भरे हैं अगले के। के भौंकण लाग रहे हो माँ बेटा? आज नया बहाना लेके आ गए के लड़न का? अर मैं तेरा चाचा हूँ, बाप बराबर मानै है तू मन्नै। कौन चाचा अपने बलगा है, घर भर बात करया करै? तू रह यार, और किसी की जरूरत भी कोनी। इसी कोई बात ना है, खामखा थारे दिमाग में कम कम फतूर बढ़ रहा है, फतूर ना काढ लो। भाभी भीतर चाल के चाह पाणी रोटी पाणी ले लो, आ जाओ। फितूर कोनी बढ़ रहा चाचा, अगले तै बात होई है, अगले ने साफ नाम तेरा लिया है। के के करके आया तू उड़े? अक मैं जुआ खेलूं, दारू पीऊं, कद सी देख लिया तने? अरे मेरी सुन बात है, जिसा आदमी होगा ना उसी कही जाओगी। ना। फिर क्या झूठी कह आया? ना झूठी कह रखी है, कद देख्या थमने, हैं? तू तो पहले हथेली में हाथ मार मार कहती, थारा नाश हो, मैं तो नू देखना चाहूं, तो सबके में स्यामी दिखण लाग रहा हमने तो, थमने आग ला रखी है सारे के। तो ला रखी है, हाँ ला रखी है, डट जा, बोलण ना दे। तू भी बोल है भाभी, क्या खातर है, क्या खातर बोलण लाग रही? आज तने अपने बालक के ऊपर बात आई, जब तने इतना दुख लागे है। अरे म्हारे कालजे ते तो बूझ के देख, म्हारी इकलौती औलाद जिस दिन जहर खा के मर गई थी, सिर्फ थारे धणी बीरा के कारण, थारे थोथे रीति रिवाज असूलां के कारण। हमने कौन सा गलत करया? अरे तो ठीक भी कौन सा करया था? बहू म्हारा छोरा ल्या था, थारी कौन सी जात पात बिगड़े थी, बताइए। जात जमात तेरी मेरी के न्यारी है, परिवार तो एक है, कुणबा तो एक है। गाम गुआंढ के थूकेगा, वो दूसरी जात की ब्याह के लेके आवै था अपने कुणबे में। तो ल्यावै था तो म्हारे खुद के घर में ल्यावै था ना, पर लेकिन थारे कारण मेरे बेटे ने तो जी दे दिया, म्हारे तो गरीब के रह गया। और जिस दिन मेरा बेटा मरा था ना, उस दिन मन्ने सूं खाई थी, थारा एक एक सुख, एक एक चैन छीन लूंगा और तमने दुख के समुद्र में ले जाके खड़ा कर दूंगा। जड़े तो लाख कोशिश कर लोगे, पर तमने सुख का किनारा देखना नसीब नहीं होगा, नसीब नहीं होगा। राम राम चौधरी। राम राम। इतने बड़े माणस हो के आपके मुंह ते ये बात शोभा कोनी देंदी। यो भी तो आपका बालक ए सै। और थम के सोचो, मन्ने सारी बात सुन ली। कसूर इनका भी कोन्या और कसूर थारा भी कोन्या। थारे उस चीज का दर्द सै, थारी काची कली कट रही है। बात इनकी भी जायज थी। इनने परिवार, अपना समाज देख्या है, अक अपने समाज में तड़के लोग के कहेंगे। बदनामी तो आपकी भी थी उसमें। और मरना जीना चौधरी साहब किसे का हाथ में कोन्या हुंदा। या तो बेमाता जितनी चाबी भरे है ना, आदमी उतना ही चाले है। आपका लड़का गया, इसका भी तो धणी जा रहा है, या किसका नाम ले दे? आपने तो ले दिया इनका नाम, या किसका नाम ले? और चौधरी साहब, इसने एक बार अपना बेटा मान के देखो आप, जो नफरत सै ना, इसने भुला के अपना जीवन आगे चलाने की सोचो। और नू देखो, आपकी तो अवस्था के हो रही है, तड़के कौन सहारा देगा? परिवार ए सहारा दिया करे, दूसरा कोई कोन्या आवै सहारा देण। अगर काल ने किमे बात हो सै, यो ए छोरा खड़्या पाओगा, या ए थारी भाभी खड़ी पाओगी। ठीक हो, ठीक हो चौधरी साहब, नफरत का चश्मा ला लिया था मन्ने अपने माथे पे, अर मैं न्यू भी भूल गया था, तड़के ने जब म्हारी बुढ़ापे में दुर्गति होगी, हमने संभालेगा कूण? ये तो संभालेंगे। हम अपनी ये जड़ काटण चाले थे, अपनी ये पांख पाड़न चाल पड़े थे। अर बेटा, शुक्र सै तमने टाइम रहते इस बात का बेरा पट गया, नहीं तो मेरे भीतर की नफरतिया बेरा ना मेरे ते कितने पाप और करा दे, और घर में के के नुकसान और करा दे। मन्ने माफ कर दो, हे भाभी, मन्ने माफ कर दे। किसी बात करो आप, हो गया जो होना था। चौधरण, गलती तो मैं मान लूँ हूँ आप ते, जो छो छो मोड़ कदम ठा लिया, छोरी घर ने चली गई, और इसमें मेरा भी कसूर ना है। कोई भी छोरी का बाप होया, अगर उसने इसी बातां का बेरा पाटे है, उसका मलमलाहट तो आवे, अपना पेटा तो भरना चाहवे। इस मारी मैं ले गया था, बाकी मेरी सोच किते न किते ठीक थी। और जिद आदमी का आगे इसी बात आ जाए है ना, चाहे कितना ही समझदार आदमी हो, उसने एक के बाद दो तीन बार बेरा पाटे सै ना, तो उसके भी पाँ डगमगा जाए, वो भी बहक जाए है। चौधरी साहब, आप भी अपनी जगह पे ठीक हो। वो क्या करे ना, आपने तो जिसी सुनी उसी कह दी और उसे पे अमल करया। वो क्या करे ना, सीख तो पत्थर ने भी पाड़ दे है। ठीक कहो है चौधरण, इसमें ना थारी गलती ना म्हारी गलती। यो समय का जो चक्कर हो है ना, यो अपना बड़ा आदमी ना आप कर ले है। इसे का खेल था, इसे के चक्कर में हम आपां सारे फंस गए। चलो अपनी बखत रहंदे आँख खुल गई, रह गए आपां सारे बड़े सिर, परिवार बसा बसाया रह गया। और चौधरी साहब, एक चीज और बताऊं आपने, जो आजकल के बालक सै ना, ये प्यार प्यूर के चक्करां में पड़ तो जा हैं, लेकिन पाछे भूल जा हैं। अरे प्यार तो थारे माँ बाप ने भी करया था थारे ते। तम उनने छोड़ के 20-25 साल आदमी पाले है बालक ने, और वो चार दिन के प्यार खातर कोई जहर खा ले है, कोई फांसी खा ले, कोई रेल के तले कट के मरे सै। एक बार कोई नू सोच के देखो, और उस माँ बाप पे के बीतती होगी जिसने बालक 25 साल पाल्या है, पढ़ाया भी है, लिखाया भी है, चालना सिखाया, समाज का नू सिखाया है, समाज में नू रहना चाहिए। और फिर पढ़े लिखे होके और इतनी मोटी मोटी गलती कर दे हैं समाज में, ये अच्छी बात तो सै कोनी। बाकी बेरा नी समाज का होंदा के जाण लाग रहा है, दिन पे दिन आदमी बिगड़ते जाण लाग रहे हैं। और देखण लाग रहे हैं आँखां ते, रोज अखबार ठा के देखो चौधरी साहब, कितनी खबर पावै है, घणखरी ये खबर पावै। सही कहो सो। अरे भाई, थमने भी या स्टोरी अच्छी तरह देख ली होगी। म्हारा इसमें बस यो ए समझाण का महत्व था। जिस ढाल मन्ने भाई की सीख में आके मैं अपनी लड़की ने ले गया, बिना सोचे समझे। एक तरफा फैसला कदे नहीं करना चाहिए इंसान ने। दोनों थोकां की बात सुनो, ना तो घर पाटते हाणी भाई, घर उजड़ते हाणी बार नहीं लाग्या करे। और उस चीज ने शांति तै अगर सोचोगे, दोनों थोक बैठ के बतला के, इसी कोई बीमारी कोने, कोई वो कोने, इसा अगले भाई बात हो इसी, उसका समाधान नहीं निकलता हो। अगर बैठ के समाधान काढ़े ना, हर एक चीज का समाधान निकल जाए। ये पहले जमाने में क्यों रोले कम होया करते भाई? नुए होया करते। छोरी के घरक्यां ने इतने चिट्ठी जांदी, इतने वो राजी हो लेंदे, उनका रोला आपे मिट ले था, आण जाण की जरूरत ना पड़या करती। तो भाई, अपनी सोच बदल ल्यो। या सोचे सोच बदल रही है। कदे नू सोचते हो जमाना बदल गया ना, इंसान की सोच बदल रही है। सोच ने अपनी ने बड़सिर कर लो। थारा घर जब बढ़िया नहीं चाले तो मेरा कान पकड़ लियो भाई आके। इस एक साथ जय हरियाणा, जय हरियाणा।